ते का पियत हस भाई कप में? कप में? अब एला काय दूध में ही थोड़े पीही गा, कप में चाय ला पीही, चाय पियत हंव, थोकन बांचे दिखत होही, दिखत होही। संगवारी मन ला राम राम, जय जोहार संगवारी हो, कइसे हव? बिहनिया बिहनिया अदरक डारे वाला चाय काकर काकर घर बनाए हव, नइ बनाए होही, ते मन आवा मोर घर में बना के हव, बिल्कुल पियाहा संगवारी हो। अउ बता तैं का करथस काम बूता सुबह सुबह? फर्स्ट काम तोर उठथस त? सुत के उठथंव त? सुत के उठथंव, सबसे पहिली तो बाहिर भांठा जाथंव। बाहिर भांठा? तोला का बोलथस तैं भाई, बाहिर भांठा जाथंव कहिके? तो बाहिर भांठा, त उहू छा तो दिन में जुड़थे गा, ते दिनचर्या बता कहत हस। अब बाहिर भांठा त कइसे मैं नइ बतावंव? हाँ, त अब ओती ले आथंव, त मुंह कान धोथंव, बरस मंजन करथंव, तेकर बाद एदे चाय बनाथंव, चाय बना के अब पी ले। तहान अब अंगना दुआर बहारहंव। अब एको चोता गोबर हागे होही, तेला नानहंव। तहान अंगना दुआर ला बहार के छरा छिटका दहंव। तहान वो बोरिंग ह भीड़ हो जथे, तहान ओला धर के जहाँ तुहाँ लाइन लगाहंव। तेकर बाद आगी अंधना करहंव। अब तो हौला तो नंदा गे, वो तो बाल्टी में लाथस का पानी वो? त हौला अब्बड़ गरू तको रहिथे, 4 किलो त हौले अच्छा गरू रहत होही। हम नइ बोहे हन दादा, अपन जमाना। सब तो बाल्टी हो गे भाई अब तो। त प्लास्टिक बाल्टी अब सही में नंदइच गे ना, ककरो घर नइ पावा। ककरो घर दिखाई नहीं है अब, हाँ। हाँ, बाल्टी, वो बड़े बड़े बाल्टी पेंट वाला आजकल। पेंट वाला बाल्टी बने। फोसवा फोसवा, हरू हरू। हाँ। बने टुप ले बोहोक लाले, बने तको लागथे। वो गुंडी स्टील के। मजा दिखथे। त? अउ तेल के डब्बा। शादी के हंडा उहौला ह तो खपला हे सज्जा में। न, आगे बेचे बर काम आही का तोला। त? अब अउ का दिनचर्या बतावंव, अब पानी कांजी भर लहां, तेकर बाद आटा सानहां, बढ़िया पिचकोल पिचकोल के, तहान फरा रोटी बनाहां। कइसे लागत हे? अरे चाय पी डरे। अब जाथंव अंगना दुआर बहारहां बटोरहां, तरिया अब्बड़ भीड़ हो जाथे, अउ सब्बो झन के कपड़ा लेगे लागही, तरिया डबरी जहां। अब दिन भर में अउ काय बेरा मिल जाथे, गोबर सहिते तको जाथंव, गोबर छेना। हाँ, एक आध उहाँ उहुर ला लेथंव। आगी बारे बर। हाँ, आगी बारे बर। हाँ, धीरे धीरे खरहीच हो जाथे भाई, मैं ह लेबेच नइ करंव एको साल। हाँ, अब कोन कोन संगवारी मन वइसने करथे, अब काय गा दिन भर के बूता उही ताय। हाँ, हाँ। गोबर, छेना, लकड़ी जा, अब खेत खार हे त, हाँ, हाँ। अउ एदे मंजना धोना, आगी बुगी, रंधई गढ़ई, माई लोगिन मन के काय बूता उहीच ताय। शादी बर बिहाव हो गे तहां मया, मोह माया म फंसे हस। अब अतकेच बूता हे घर के, अब दिनचर्या ल अउ काय बताबो। कहूँ जाना आना हे त कहूँ जाना आना। अब हाँ भाई, 12वीं पढ़े हन, त एदे गोदी माटी चलथे, त घर के जल्दी जल्दी काम बूता करके गोदी तको चल देथन। काबर मुँह थोकन चनन चनन हे, त झगरा कर कर के। तोर माटी ततका कन फेंकाय नइ हे वो, चल ततका कन फेंक। अइसे कि उहाँ जाबे त उहाँ मनखे मन कहिथे, "ते अब्बड़ चनन चनन करथस या," कहिके, त माटी नइ फेंकही त नइ कहिबो, काय कहिथे? "पइसा सब्बो देवावत नहीं आ, मेटइन," अइसे कहिथे। त जइसे काम वइसे दाम, हई? त काम ला बरोबर करय नहीं, आ मेटइन ह अब्बड़ चरर चरर करथे, अइसे कहिथे दई, त चरर चरर कइसे करबो या? हमन ला तो वहाँ सचिव ह चिल्लाथे, हाँ, हाँ। "तुमन मेट बने हव, धनी मन ला संगवारी बनाए हव, अउ बइठ के इकरे मन करा गोठियात हव," कहिथे। त ले सबो बस के थोड़े रहिबे भई। हाँ, हाँ। हैं? गाँव कोती आगे, त दीदी, बहिनी, भौजी होगे, हैं? अउ गोदी में हेवय, त गोदी में हवय, त अब हम ह सहबइन बने रहिथन, त बिचारी मन फेंकइया बने रहिथे। त इतना ताय। अभी ताय दिन भर के गोठ बात, अउ काय बताबो। अब संगवारी मन ला पूछत हंव, मोर वीडियो ल देखथव धन नहीं, बने लागथे धन नहीं, जतर खतर वीडियो संगवारी हो, देखे करा, अउ चैनल ला लाइक करे करा, सब्सक्राइब करे करा, अउ अलवा जलवा बनाथन, हैं। अब आज के दिनचर्या उही हरय, अउ वाकई में अब मोर सेप्टिक जाना हे संगवारी हो, मैं चाय पी डरे, अब मैं रखत हंव, मैं जात हंव, ठीक हे संगवारी हो, चैनल ला लाइक